शांति, शक्ति, शांति चिके। चाला आयो, औंगे शांति चिके। अदी बिनती नना लगदन। डंडा गड़ार की पूजा नना लगदन। संगे संगे, संगे शांति चिके चाला आयो एमा। शांति चिके चाला आयो एमा। हे चाला आयो, हे सत धर्मे, इन्ना निंग्है नामे ननर की चाला नू पूजा नना लगदम। मांगी उराँव गही इन्ना उपवास बेड़ा नू पूरा मंजा। निंग्है शक्ति झंडन्ती, डंडन्ती, चालन्ती, सखुआ मन्नन्ती, करम मन्नन्ती, प्रकृति गही ताकन्ती रक्षा ननर की सुख शांति चिके। पुरखर गही शक्ति शांति चिके चाला आयो एमा। शांति चिके चाला आयो एमा। शांति चिके धरमी। शांति चिके धरमी। ओन लोटा अम्म लेले निंग्है हेद्दे बरदम। ओन लोटा अम्म लेले निंग्है हेद्दे बरदम। शांति नेआ बरदम आयो। शांति नेआ बरदम आयो। शांति चिके चाला आयो एमा। शांति चिके चाला आयो एमा। हे चाला आयो, एम्है जिया नू बरय, चाला नू, निंग्है एंडमूली नू बरचकम, अर्जी बिनती नन्ते नन्ते पूजा नना लगदम। एम्है पूजन स्वीकार ननके और होरमम गे शांति चिके चाला आयो। शांति चिके चाला आयो। तीन टिपा सिंदरी लेले निंग्है हेद्दे बरदम। तीन टिपा सिंदरी लेले निंग्है हेद्दे बरदम। शांति नेआ बरदम आयो। शांति नेआ बरदम आयो। शांति चिके चाला आयो। शांति चिके चाला आयो। तीन काली पूंप लेले निंग्है हेद्दे बरदम। तीन काली पूंप लेले निंग्है हेद्दे बरदम। शांति। शांति। जिया नू। जिया नू। शांति। शांति। एड़पा नू। एड़पा नू। शांति। शांति। परिवार नू। परिवार नू। शांति। शांति। पद्दा नू। पद्दा नू। शांति। शांति। बाल बच्चा गे। बाल बच्चा गे। शांति। शांति। जग जमीन गे। शांति। शांति नेआ बरदम आयो। शांति नेआ बरदम आयो। तीन मुठा तिख़िल लेले निंग्है हेद्दे बरदम। तीन मुठा तिख़िल लेले निंग्है हेद्दे बरदम। शांति नेआ बरदम आयो। शांति नेआ बरदम आयो। शांति चिके चाला आयो। शांति चिके चाला आयो। जय सरना। जय सरना। जय सरना। जय सरना। जय सरना। चाला आयो। चाला आयो। एम होरमा की फल फूल चिआ लगदम। एम्है शरीरन हमेशा कोड़े उइके, हष्ट पुष्ट उइके, हमेशा एमन निरोगी उइके, प्रेम से फल फूल चिआ लगदम। निंग्है खेड्डमूली नू अरगआ लगदम। शांति चिके पुरखा। शांति चिके पुरखा। शांति चिके पुरखा। शांति चिके पुरखा। मिलबार की, हाँ ना, ख़न्ने मिंखर की बढ़िया से मिलबार की, ताकि भितरे नेखा शांति रई, शांति रअनर की काम ननर आर गही समाज और ख़ोंड़हा होरमी परदी और एड़पा हूँ परदी, से ले नमा गे शांति बहुत जरूरी ना। धरामी। शांति चिके धरामी। शांति चिके पुरखा। शांति चिके पुरखा। थोड़ा सा ख़ेक्खा ननन कोल्ला चिआ, है ना? अदिगे बाद नू अपना अपना जो दुख रई तकलीफ रई हुरमी ननर की नमा गे बअनर की हे चाला आयो, एम भितरे जियन ती निंग्है ख़ेक्खन फैलार की एम शांति नेआ लक्कदम, चाला नू बरअर की शांति चिके और इन्ना जो मंगी उराँव रई इदिगे शक्ति चिके और एमा गे शक्ति चिके और एम हमेशा बढ़िया से प्रेम से एकता से रओम अन्ने एमा गे लूर अक्कल और कत्था भाव विचार चिके बारे नमा गे बढ़िया से गोहरारआ दोम।